तब तो खोल दिले अब पूछे कहाँ है। भौजी के भेजा, भौजी के देवा और उनका से लेवे लगी हुई है तो रब्बा। अगर भोंसड़ो तो चुपे रहा हल्का। घेवारी भाई घरे हो, भौजी घरे हाथो जाती आवासी लेके लिए जाती आवासी भौजी के भेजा के हर तेरा बहिन के तरह माई करे तेरा बहिन के आवे दे। हाँ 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 हमरा आवे दे हमरा भौजी के कुछ खोजे भौजी के। हाँ हमरे दे जाती आवासिया ना भौजी के भेजा, भौजी के देवा और उनका से लेवे लगी हुई है तेरा बहिन के लेवे लगी तेरी माई के आवे दे आवे दे। No, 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 no. के हती जी कौची होलो बड़ी हल्ला कैले हा। अगर भोंसड़ो तो चुपे रहा हल्का। कौची होलो तो चुप रहे कही था के आई था थी बहरी दे इतना झनझनाई था एकदम। अजी क्या हाल थी इतना हल्ला कैले हला। क्या हला जमुनवा बेटवा हला क्या हला। आगे मैं ये गे उ लइकवा हमर जातीय वासी लेके आइल हती तू एकदम 75 के बात बोल के भगा देला लइकवा के। हाँ भोसड़ो घर में ढुका के बैठेले रह ना नाश्ता पानी करावत रहे। आगे मैं ये गे अच्छा तू मुहा नाश्ता पानी कोची करे उ लइकवा हमर जातीय वासी लेके आइल हती ऐसे तोरा घर कोई कुछो ना करा तू कोई भी आवा तू त लड़के गाड़िया के भगा के देही हैं ना आरती उतारिया घर में बुला के। आरती उतारे तोरा के कहे थे तोरे काम से ना आइल हलाई। भोसड़ो अगर कोई आ गलो हमर दुआरी पर ना तब मार लाठी कपार फाड़ दबो ठीक ना हो तू पिटाई में। एक बात हमरा ये समझ में ना आवत तू बैठा यहाँ बैठा। तू ये तो बतावा कि तोहर दिमाग में चलत कौन चीज रहा हो जे भी हमर काम में लगी आवा हथी हमर काम बनावा हथी से तू बिगाड़ दे हाक हमेशा तोरा दिमाग में चला कौन चीज हवा खोल के बतावा कभी। तब तो खोल दिले अब पूछे कहाँ है। तो तुम वहाँ घी ढरिया खोल के ऊ ना बतावले बातिया खोल के बतावले कहीं थल जाओ। डर तोरा इतना हमरा ना बुझा ठीक ना जो अपन लव दुकर खाए लगे। हाँ तो जाके ले लाभा को ओकरा से जाती आवाज से बड़ा भगैला कि लड़की। अच्छा ठीक है।